हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनानी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी तो का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करें। चलिए वीडियो शुरू कर जाए। आज के पहला ताजा खबर बाकी गाजियाबाद उत्तर प्रदेश कांग्रेस सांसद राहुल गांधी कहना कि ई चुनाव विचारधारा चुनाव है। एक तरफ RSS और बीजेपी संविधान और लोकतंत्र के खत्म करे की कोशिश करत बाड़ी और दूसरी तरफ इंडिया गठबंधन और कांग्रेस पार्टी संविधान और लोकतंत्र बचाव के कोशिश करत बाड़ी। तो रउआ लोग के का लगा कांग्रेस संविधान और लोकतंत्र के बचाव के कोशिश करत बाड़ लोग कि बीजेपी? रउआ लोग कमेंट में बताई। चुनाव में 2-3 गो बढ़न मुद्दा बा। बेरोजगारी सबसे बढ़न मुद्दा बा और महंगाई सबसे बढ़न मुद्दा बा, लेकिन बीजेपी ध्यान भटकावत बाड़। न तो प्रधानमंत्री न ही बीजेपी मुद्दा पर बात करती है। ई कहना बा कांग्रेस सांसद राहुल गांधी के। आज के दूसरा ताजा खबर बा कि गाजियाबाद उत्तर प्रदेश समाजवादी पार्टी के मुखिया अखिलेश यादव कहना कि भाजपा के हर बात झूठ निकलल बा, उनकर वादा झूठ निकलल बा। न किसान के आय दुगनी भइल बा, न नौजवान के रोजगार मिली बा। आज के तीसरा ताजा खबर बा कि कांग्रेस के पूर्व अध्यक्ष राहुल गांधी आज गाजियाबाद में दावा कईना कि बीजेपी के एक बार लोकसभा चुनाव में खाली 150 सीट मिली। आज के चौथा ताजा खबर बा कि बॉलीवुड एक्टर सलमान खान के घर पे फायरिंग जौन भइल रहल ओकरी मामला में पश्चिम कच्छ क्राइम ब्रांच 2 आरोपी के गिरफ्तार कैले बा। जानकारी के मुताबिक पकड़ल गईल आरोपी के नाम एगो के नाम बिक्कू गुप्ता है और दूसरा के नाम सागर है। लोकसभा चुनाव के खातिर बसपा 11 उम्मीदवार के नाम के घोषणा कैले बा। BSP मैनपुर लोकसभा के टिकट बदल के शिव प्रसाद यादव दे देवल गईल बा और तहर जमाल लारी के PM मोदी के खिलाफ वाराणसी से मैदान में उतारल गईल बा। आज के छुआ ताजा खबर बा कि देश के सबसे कठिन परीक्षा यानी कि UPSC सिविल सर्विस 2024 के रिजल्ट जारी हो गईल बा। UPSC के अंतिम प्रमाण आ गईल बा। आदित्य श्रीवास्तव ए बार टॉपर बनल बा, अनिमेश दूसरे नंबर पर बानी। आज के सातवां ताजा खबर बा कि कांग्रेस आगे के लोकसभा चुनाव के खातिर झारखंड से 3 गो उम्मीदवार के एगो और सूची जारी कैले बा। लिस्ट के अनुसार दीपिका पांडे सिंह गोएडा से चुनाव लड़ी है और कृष्णानंद त्रिपाठी चतरा से चुनाव लड़ी है। वही जो अनुपमा सिंह धनबाद से चुनाव लड़ी है। आज के 8वां ताजा खबर बा कि भाजपा नेता हेमा मालिनी पर विवादित टिप्पणी के खातिर कांग्रेस नेता रणदीप सिंह सुरजेवाला के प्रचार पर 16 अप्रैल 2024 के शाम 6 बजे से 48 घंटा के खातिर प्रचार पर रोक लगा देवल गईल है। तो रउआ लोग के खबर कैसा लागला? अच्छा लागला तो एगो लाइक कर देम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब कर ली। मिलता नहीं आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद, जय श्री राम।